नेपाल सरकार कृषिथेन पशुपन्छी ल्‍हेबा लोङखाङसे कोशी, बागमतीथेन गण्डकी प्रदेशला मध्य पहाडी लोकमार्गसे छुबा नगरथेन नाम्सापालिका, मधेस प्रदेशला स्यार्नोप ग्‍यालाम, हुलाकी ग्‍यालाम, लुम्बिनी प्रदेशला भालुबाङ रोल्पा सडकसे छुबाला नगरथेन नाम्सापालिकागदेथेन न्‍हुप्‍सा प्रदेशला महाकाली ग्‍यालामग्‍यामसे छुबा मुबा नगरथेन नाम्सापालिकादा लक्षित लसी विश्व बैंकला न्‍होर ह्रो छेबारी लाडुदा ग्रामीण उद्यमथेन न्‍होर सेबा ग्‍यातखोर आयोजना सेङ्सी खबान मुला। चु ग्‍यातखोर आयोजनासे स्‍य्‍हान्‍दो ह्रो ग्‍यातखोर आयोजना सञ्चालन सेङ्बारी, उत्पादन सेङ्बा, घेदुङदा तिख्‍याप्‍दा तीबा सेङ्बारी न्‍होर ह्रो लबा अनुदान दोन्‍सी पिन्‍से मुला। चुला लागिरी ग्‍यातखोर आयोजनासे संयुक्त प्रस्ताव रित्‍सी छोर्ना लबा तामला सूचना तासी छोर्ङान पिन्‍से मुला। ग्‍लाखोर न्‍हङला उत्पादक घेदुङ संस्थासे ग्‍लुबा ताङ्बा छोङ्बा मीथेन ढिक्‍सी संयुक्त प्रस्ताव सेङ्सी भ्रिसी ग्‍यातखोर आयोजनाला नोखोर करिडोरदा ग्‍यातदिम कार्यालयरी निवेदन पिन्‍तोःबा मुला। संयुक्त प्रोफाइल पेज सेङ्बारी दिङ विक्रम सम्वत 2079 साल फागुन 9 गते कुनुला तेत्बाला विज्ञापन च्‍यास्‍युतोःला। आसेम ग्रामीण उद्यमथेन आर्थिक विकास आयोजनाला वेबसाइट reed.moald.gov.np ग्‍यामसे छोर्बा तामकादेला जानकारी किन्‍बारी खम्‍से मुला।